हम एकरा पहाड़ पर। अच्छा कहिया ले चढ़ हम एकरा पहाड़ पर। अरे भैया भौजी के पहाड़ पर चढ़ के भौजी पे वहाँ से मुतबा का सार बोल छुछ ना भौंसी वाला के बात सुनो। कहिया ले चढ़म हम एकरा पहाड़ पर। ए भैया भौजी के झाट छिल के चढ़ जा तका हाल बा। आज हम फिर से बात कर ले भोजपुरी गाना के बारे में बात कर ले भाई। आज के वीडियो बहुत गाना फाड़ बा। ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो को पूरा देखो बहुत मजा है। तो वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस उठाने के लिए। तो बिना कोनो लड़वा लहसुन के आज का वीडियो स्टार्ट करते हैं। झूला कब झूलब जवनिया के डाढ़ पर। सार तो नहीं पूछत लान बागा भौजी ता लगे बा पटक के पेल दा कि भौजी मुंह तो दो सार बुरु छुछुन झूला कब झूलम जवनिया के टार पर। तारा बहिनी के पटक के झाड़ दे झूला झूलबा आना कुत्ते पेल दी कि मुत दी हम ले बिना। हाँ जाइब ना आज हम ले बिना। देख रहा सारवा क्वेश्चन बात करता ये आज भौजी के बिना ले जेबे ना कर। ये सारवा के दिक्कत अलगे बा। ए भैया अगर तू बिना ले भौजी के नहीं खा जात नहीं तो भौजी के पहले पटा के पेला तब भौजी दी काहे कि भौजी के जवानी बहुते बनल बाबू से टंच मार दी कस के दाबा फुलावना कि दूध फेंके भौसरी वाला बड़ी सारा बुढ़ छुनल बाब सुनता केंती कहता कि छौरी से मांग तनी देता कि ना। अरे बहन ये सब चीज़ मांगे वाला बा सोचा लहंगा उठा के पेल दो तो खुशी के बात बा। तू तहार बहन तो कहत तरह कि छौरी से पूछ तनी देता कि ना। बाग बाबा ना तो ले के मन जो भाग सारा भाग हम जाने नहीं तो ले के मन नहीं करे सार ले के मन पूछेला ना छोटे पटा के पेल देला। बिकी भैया हम सच कहता कि ऐसे भौजी से मंगवानू तो भौजी कहो ना दी मर जाए लेकिन ना दी। यह अगर बात भौजी के पटा के पेल देता तो भौजी खुद कही हाँ आवाज़ ले लगा कि तू एक खेपा ले बा पटा के पेल दे बा। तो ऐसे कहता कि भौजी से ना मांगो और मांगला के बदले नु भौजी के तू पटक के चाटला के बाद अगर भौजी ना दे तो हमारे तू चप्पल से मरी सार्थ न जा ते ना मनबे ना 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 ई सरल लात के देता हुआ बात तो सोरे मांगी मैं थोड़े मानी। मतलब कैसे कहता यार कि छौरी से मांगता देता हो कि ना। अरे भैया लड़की कैसे दे सकती है अपने मन से यार। अगर तू भौजी के पटा के पेल तब ना तू भौजी कही हाँ चलो हाँ पटा के पेल दिल दे के चाहिए ना देने शिकायत करी और तू पेल तो ही नहीं खा भौजी प्यार से मांगता तो भौजी ऐसे ना दी जा साथ ना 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 तो जो अच्छा हमू रही खखुआल आ तूहू रहा खखुआल ऐसा तो भकुआल कौन रहे ना हमरा कि तू बतावा सार तो नहीं भकुआल कौन रहे। मतलब कैसे बात करता यार कि हम रही खखुआल आ तू खखुआल रह। अरे भैया सोच क्या ना कहता रे कि हमरो पेले के मर है आ भौजियो पेले के मर है इधर सुन का लगी अला तू खखुआल हम खखुआल बहन जो कैसे कैसे गाना आती है तक बतली वाला जोश में पड़ के राजा कुछो न बुझाई। हाँ जोश में करके राजा कुछ ना बुझाए। तार कहे के मतलब का बा ना तार बहन जो बता तार कहे के मतलब का बा कि भौजी पेलवा खातिर खुश रहे आ तू पेले खातिर खुश रह आ तू जोश में भौजी के गाँव फाड़ देला। अरे भौजी सच बात बता रे ना आ तो बहन तो मेहरारू कहते है कि वो खड़े ना होता तो फाड़ी झाड़